राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने बात सुणाऊं के घर की बात घर में राखणी। तो बाबा घर की बात घर में कीकर राखे, जकी बात सुणाऊं तो पूरी बात म्हारी सुणजो। तो बी बात रे मांयने आपने सारांश मिली, तो जरूर सुणजो सा, लाइक शेयर कमेंट जरूर करजो सा। लो आप सुणो। के एक धणी लुगाई हा, पति पत्नी हा। पति पत्नी हा जको बेने कांई कई सालां ऊं पेट उगड़ियो कोनी। घणा सालां ऊं बच्चो बच्ची कीं हो कोनी, घणा सालां ऊं कांई के एक बेटो जलमियो। बेटो जलमियो, बेटो कांई 10-11 साल रो रियो अन पिताजी री मौत रेगी। पिताजी री मौत रेगी जण वा बेटो 10-11 साल रो अन रिया तो मां बेटो दो रे, दो इज घर मांयने। वा सा बेटो कांई जे यूं करता करता 10, 11, 12, 13 साल रो रियो, जवान रे ऊं जवान रियो जिते माँ है जको आपरे गुजारो करे, धंधो करे, घर रो काम हमाले, तो ये आपरो घर है जको पूरो बढ़िया आपरे एकदम मकान बनायोड़ो, कोई बात रो घाटो कोनी। क्यों बा कमाई करती डोकरी, धंधो पूरो हमालता जण आपरे घर में कोई चीज रो घाटो कोनी। तो बेटो है जको कांई करेगा, आपरे खाए पी, नहाय धोय, गांव रे मांयने घूम्यावे, हेर ऐस ऊं पिलंग रे माथे हुतो रे, बैठो रे, कमाई करे नी, धंधो करे नी। तो वे माँ है जको धंधो कमाई किता दिन करन करी, छेवट तो कांई के नी के बेटो कमावे जदी ज काम आवे। वा सा माँ है जको टेंशन करे और बेटी अनो अने धंधो करे काजे, पण वो बेटो है जको आपरे पूरे ही कोई नी। खाए पी, नाणा पड़ा कर, एर घूम फिर, एर ऐस करे पिलंग माथे हुतो रे। रोटी खावणा हताई ज्या, एर चूरिया चूरमा घणा ही हतावे घर मांयने, जण और चाहिजे कांई। वा सा बा माँ है टेंशन करता करता एक दिन कांई आपरे भाई आयो जणे बात ही जो भाई ने बताई के भाई घणो ही बेटो म्हारे जवान रेगो, मोटियार रेगो, एरो काम काज कीं करे नी, धंधो कोई काम करे, हाथ ही अड़ावे नी, तो अबे ईरो हगाई हगपणी करनो है, घर गुजारो ही हलावणो, तो अबे कीकर है, मुश्किल रेजी के। तो वो भाई है जको कांई के बड़ो ही होशियार हो, बड़ो ही ज्ञानी हो। कियो बहन तू टेंशन मत ले, मैं है जको भाणजा ने कठी कठी धंधा में लगाऊं, कठी काम काज कराऊं, एर कठी राखूं के। तो बहन कियो के कोई रो कहणो लाख साहब जी रो ही माने है कोनी, मारो ही नी माने तो मामा रो कदी कहणो मानी। वा सा बहन ने मामो कियो के भाई कियो ढब के मैं इने हमजाऊं, अन मैं इने कठी धंधा माथे लगाऊं। वा वो मामो है जो भाणजा ने बात करी, जण भाणजो कियो, ठीक है मामो जी, आप केवो जी जगह मैं रहूं ने मुनीम तैयार हूँ, राखो जठे ही, हेर आप रे केवो जठे मैं हाजिर हूँ के। वा सा मामो जी कियो के ठीक है, मैं थने कठी धंधा माथे लगाऊं, बेटा धंधो करनो पड़ी, धंधो करो जण सब कुछ है। माँ थारे किताक दिन करी, माँ है जको कर लियो जिते, हट हालियो जिते, न अबे थारे कांई घर उखाड़ ले, पण माँ अब धंधो कोनी, थारो धंधो बे तने हमालनो पड़ी। कियो ठीक है मामो जी, आप केवो जठी मैं हाजिर हूँ थाणे वास्ते, काम रे वास्ते। वा मामो जी कांई है कि गया जको गांव रे ठाकर कने रेवता पहला। मामो जी गांव रे ठाकर कने रेवता जणे मामो जी भी ठाकर साहब ने कियो कि इता साल मैं रेगो, एर अबे जको म्हारी जगह माथे जको म्हारे भाणजा ने राखणो। वा ठाकर साहब कियो के बहुत बढ़िया है भाई, भाणजा ने लेगा न कियो थारे भाणजो भी आपरे लंबो चौड़ो बहुत बॉडीगार्ड है, काम रो धंधा रो राच है, ए राख ले, क्यों नी राखूं। वा सा भाणजा ने मामो जी ठाकर कने, गांव रा ठाकर कने राख दियो। गांव रा ठाकर कने राखियो और आपरे वो भाणजो धंधो करे बढ़िया अच्छी तरह हूँ। एर बिने बुलायोड़ो पूरो काम करे घर रो, कोई काम रो अजड़की ठाकर ने कोना, उन्हें बुलावणी जरूरत नी पड़े, हर काम एडवांस काम करियोड़ो राखे। तो भाई काम कांई के नी कि चामड़ो बालो कोनी है कि काम बालो है। काम करे जण मते आदमी मीठो लागण ढूक ज्या ने बढ़िया बालो लागे। वा सा आपरो काम करे ने करता करता बा बेन है जको एक दिन कियो भाई अबे मोटियार जवान रेगो थारो भाणजो, हगपणी करनो। तो अबे हगपणी तो करनो पड़ी रो। तो वो मामो सा कियो कि बेन तू होच मत कर, मैं थारे भाणजा रो हगपण कर देऊं, बींदणी ले आऊं, तने होच करनो कांई जरूरत है। वा मामो सा है जको आपरे कठी ठिकाणा माथे गया, ठिकाणा माथे गया जण बठे कांई के बा लड़की जवान ही, जवान ही जण 20-21 बरो वो लड़को, लड़का रो नाम हो स्वरूप। हेर बा गया जठे आगे ठिकाणा में लड़की 20-21 साल री। तो बे मामोसा जाए ठिकाणो मांग्यो, कियो सा थाणे लड़की जवान है, हेर म्हारे जको भाणजा रे रिश्तो करनो है, तो आप जवाब देवो, कांई केवो। तो बे आगला है जको भाई वो मामोसा काई है के गांव रे मायने नेड़ो नेड़ो पंच हो, एर बाज्योड़ो आदमी हो, तो बिने तो भाई कोई ओळखे ही है, जण पहचान काढ़ी, बस देणी ओळख लिया। ओळखिया जण कियो के मामोसा आपरे भाई जो पहचान बताई, एर कियो मारे भाणजो है। कियो थाणो भाणजो काई धंधो करे? कियो मारो भाणजो जो गांव रा राजा साहब कने ठाकर कने रेवे, एर धंधो करे। कियो आ जण आपणे बेटी है जको भूखी रेवे कोई नी, के आपां दे दो। वा सा बे कियो माने तो बेटी जो ब्याव करनो ही जे, रिश्ता रे वास्ते ही मां तो बैठा, ए रिश्तो रेगो। जणे अबे रुको के 1 मिनट टीपणो ईपणो कढ़ाई दां मोरत ओरत, एर बिरामण ने बुलाई, एर हव आपरे हाथे ही भेज दां के। वा सा महाराज ने बुलाया, बिरामण ने बुलाई रे टीपणो मोरत कढ़ाई, एर हावो लिखाई बे मामोसा न हावो न बे महाराज हाथे ही घरां गया। घरे गया न के बाई आगे ऊभी, बेन ऊभी आगे जको कियो के बीरा काई पूछे, आपरे घर री बात तो पूछे जे, कियो बीरा काई कठी रिश्तो विश्तो आयो दके ढूंढियो लादो, कोई रिश्तो रियो के नी रियो? वा के बाई रिश्तो काई रेवे, मैं तो हावो ही लेन ही हाथे आयो हूँ। कियो जण बीरा, जण काई चाहिजे। बंधाएर भाई ने आपरे बे हावा ने घर में लियो, माताजी रे आळिया में हावा रखिया। हेर बे कई खुशियां मनाई, कई पगां रा घुघरिया बंधिया, तो घर में इन कई के ब्याह शादी रे जण खुशी अलग ही रिया करे। तो बी बेन रे जो भाई री बेन रे कई खुशी मन रे में आई, तो वा खुशी आई, आपरे हावो लिखायो, हावो झेलाया, हावो आया, ब्याह रचायो, ब्याह रचायो अच्छी तरह आपरे भाणजा ने पनाई लेन आया घरे, भाणजा ने पनाई घरे लिया सा न वा घरे लाया अर बा बेन जो कियो भाई थारे पनीजगा, एर पतीजगा ओ थारो घर हमाल तू, एर तू है जो काई भाई रे अबे पाछो कियो भाई मैं मारे महीना भर ऊं पाछो महीनो रेगो, ठाकरां बठूं छुट्टी उट्टी ले ली, एर आया ब्याह ब्याह रचाई दियो, अबे जो पाछो मैं मारे धंधा माथे मान कियो जाऊं। कियो बेटा आ धंधा माथे जाई तो बींदणी ने जो तू थारे हाथे ले जा। कियो नी मासा, मैं बींदणी ने हाथे ले जाऊं जण थे ही थाणा हवार मुंडो फिर फिर केवो के आयो पनीज न 4 दिन कोन रिया न लुगाई ने हाथे लेन गी परो के। जको थे ही तो बींदणी री रळी लेवो, थे how बा रेवो घरे, एर मैं मारे धंधा माथे जाऊं। कियो नी बेटा, मैं थारे घर रुखाळूं, एर मैं मारे रेवे जड़ करूं बैठी हूँ, एर तू थारे बींदणी ने जको थारे हाथे ले जा। वा सा बो आपरे खुशी खुशी बींदणी सा ने घरे हाथे लेगा बठे, जठे मुनीम रहता चीजे का ठाकराण बठे। वा सा बे हाथे लेन गया जो बींदणी सा ने बठे रहता जठे गया, लेन जाय आपरे घरे गया न के बे ठाकरा सा, ठाकरां ने कियो, कियो साईं माने जको घर दे दो। ठाकर बे कियो, राजा साहब कियो के भाई थारे घर दियोड़ो पहला, जो कोई है थारे जा परो घर में। वा सा बे वो लड़को है जको स्वरूप नाम लड़को हो, जको आपरे बींदणी सा ने वो कमरो बताई दियो। कमरा में गी परा धणी लुगाई, आपरे थैला हेला हा जको सामान सटियो रख दियो। एन वो स्वरूप नाम है जको लड़को आपरे पाछो धंधा माथे लागो। एन बा है जको आपरे घर में रेवे जेड़ो धंधो करे, खावे, पिए, कमरो दियोड़ो ठाकर साहब रो, राजा साहब रो। एक दिन काई के वो राजा साहब काई ऊंचो महलां में चढ़ियो जण बी महलां, महल रे मायने बिने कमरो दियोड़ो। महलां चढ़िया जण बा लड़की देखी रहती, इतनी तो सुंदर, इतनी सुशील, अने इतनी फूटरी, इतना तो लंबा बाल, इतनी मोटी मोटी आंखियां, इतनी बढ़िया फूटरी। वो राजा साहब री निजर पड़ता ही राजा साहब कियो रे थारी माँ जड़ा, मारे तो हात राणियां, हात राणियां हातूं ही जाणे कोई जणे गूंद बेचण आली आई। हेर आ इतनी सुशील ने इतनी सुंदर मारे मेलां रे में लड़की कुण है? के बा राजा साहब रे एकदम देखिया अर बीरे माथे निजर गी, निजर टिकी कोनी, बा तो कियो चांद रो टुकड़ो रजू। वा सा राजा साहब फट देणी एक पगतिया दो पगतिया नीचा उतरिया, पाछा उतरन बेने राख्योड़ी ही बे काई पोराइतणिया जका ने हेलो पाड़ियो। हेलो पाड़न कियो, ए बायां आटिया हो, ए सगतियां? के हाँ। के आ कुण है? के आ तो राजा साहब, थाने ठा कोनी काई? के हाँ, मने ठा ई कोनी, कुण काई है, मैं तो जाणू ही कोनी, मने ध्यान ही कोनी। कियो आ वो स्वरूप नाम आपणे मुनीम रियोड़ो है थाने, जकां री बींदणी सा है, दो हाल तो महीना, 1.5 महीनो, 2 महीना रिया, पनीज न आया है। कियो बे काई आगे के घट्टी फेरता बींदणी सा, के आ घट्टी फेरे, कियो पहला रा जमाना में घट्टियां रा पीसणा ही खावता, अबे है चक्कियां तो। वा सा कियो भाई, एड़ी बढ़िया ने एड़ी फूटरी, इतनी सुंदर तो मैं तो कदी निजर ही कोनी टिकी, मैं तो कदी देखी ही कोनी के। वा राजा साहब बी टेम रा आपरे धंधा माथे गया। राजा साहब रे बा बात कांई दिमाग रे मांयने फिट बैठगी कि बा बीनणी सा है नी, जको बेणे दिमाग रे मांयने राजा साहब रो मन बिगड़ गो। राजा साहब रो मन बिगड़ियो और राजा साहब कियो भाई, अपणा मेलां रे मांयने बीने लड़का ने कांई कि एक दिन कियो अपणे रिश्तेदार मांयने चिट्ठी है लिखन दीवी, चिट्ठी लिखन दीवी, कियो जायन बठे मारे रिश्तेदार में पकड़ायन आवणी है। और बीने तो आपरे बठे पकड़ावण ने रिश्तेदार में मेल दियो लड़का ने, तो बा आपरे घरे ज रेवे, क्योंकि बीने ध्यान है भाई मैं कठी जाऊं बी लड़का ने, तो मारी लुगाई है जको पतिव्रता है, एन मारे अलावे कोई रो पल्लो ही भींटे कोनी, कोई भले ही कुछ भी रे जो पतिव्रता लुगाई है के। वा सा राजा साहब बीने मेल आपरा धंधा माथे हेन पछे है जको राजा साहब बी लड़की रे कमरे गया। बी लड़की रे कमरा में गया न के बा लड़की रो आडो बजायो, लड़की रो आडो बजायो, राजा साहब खट खट न के बा लड़की वस देणी उठी पिलंग माथूं। उठ न कियो के अपणे तो पति देव अभी धंधा माथे गया है, हेन इत्ता बेगा तो किकर आ सके के, हाल तो निकलिया है। तो ही कियो चलो कांई कोनी, देखां तो सरी कुण है आडो बजायो बारू जको। आडो खोलियो न आगे राजा साहब, राजा साहब आवा, लड़की आपरे घूंघटो काढ़ ऊबगी भाई राजा साहब मारे आज रूम रे मांयने कमरा में कांई काम आया, कोई तो काम हो जाण राजा साहब आया है। चलो आया तो आया है ना, आपां अपणी पहली बात कांई के ने आपां अपणी क्यों मुंडो खोलां न आपां क्यों पूछां, आपां राजा साहब पूछी जण आपां है जको जवाब दे देवां। और राजा साहब कियो के बोलिया कोनी, आयर पिलंग माथे बैठगा। राजा साहब पिलंग माथे बैठा अर के बा लड़की कियो, कियो राजा साहब, मारे का आज पति देव हाथे नी, मैं एकली है, आपने अधिकार कोन दियो के मारे पिलंग माथे आपने बैठणो? तो वे राजा साहब है जको गरम रिया, कियो के महाराज तो महल में रेवणो, मारे मुंडा की नौकरी करनी है, मने तू ऊंची आवाज में बात करनी। कियो नी राजा साहब, मैं ऊंची आवाज में बात नी करूं, मैं आपने पूछूं कि आप कांई काम आया, आप काम नी बतायो मने, तो मने बताओ तो सरी। कियो के काम तो कांई बताऊं थने के मारे तो राणियां देखी रे तो हात राणियां है, पण हातूं ही कोई जणे घेवानिया रे जड़ी। ए तू इतनी सुंदर, इतनी सुशील, एन इतनी फूटरी, जो मने तू जको दाय आयगी। कियो राजा साहब, थाने मैं घणी दाय आयगी रेऊं, थाने घणी मैं फूटरी लागी रेऊं, पण कांई केनी कि जीम्योड़ी थाली रे मांयने नी जीमणो चाहिए, ऐंठियोड़ी थाली रे मांयने नी खावणो। के मैं कांई थाणो तो मैं थाणो रिश्तो कर लेऊं, मैं थाणी राणी बण रह जाऊं मेलां में, पण मैं नौकरी करां, मैं थाणे मुंडा मुनीम रियोड़ा, मां नीची जात रा हेर, थे राजा साहब हेर, ओ ठिकाणो हमारे थाणी कांई मान कांई मर्यादा रही हेर, थे जको एड़ी नीति मती करो। हेर मैं कहूं जको मारी बात है मान लो के जीम्योड़ी थाली रे मांयने नी जीमणो चाहिए, हेर जूठी थाली ने नी जीमणो चाहिए। तो राजा साहब है जो बा जको बात हमजाई राजा साहब ने, जको पूरी बातां में राजा साहब रे दिमाग रे मांयने फिट रही। राजा साहब रे दिमाग में फिट रही, राजा साहब ने कियो, बेटा आज तू मारी बेटी है धर्म री, हेर मैं थारे बाप जेड़ो हूँ के मने है जो तू हमजाई, मारी कांई ठा नीति बिगड़ गई, पण तू है जको रस्ता माथे री, मतलब मने इतो ज्ञान दियो, हेर इती मने बात हमजाई तो मारे बेटी जेड़ी है। वा सा राजा साहब आपरे पाछा नीचा उतरिया घर गया, हेर बा वीरे लड़की है जो आपरे बैठी रूम में। जिते ही तो कांई बो चिट्ठी है जो लिख कर दीवी राजा साहब, जो बो लड़को स्वरूप नाम लड़को जको कांई के बो हीरे ते उठो हुतो जो पिलंग माथे भूल गयो। भूल गो जण बो पाछो आयो, पाछो आयो और के आडो बजायो, आडो बजायो न के बेरा राजा साहब रे कांई के कांई कांई आइटम लारे बी पिलंग माथे बैठा, जको बेणो पर्चियो कोई हो जको भूलगा। राजा साहब भूलिया अर बा बेरो लाण केण वाते ध्यान दियो। कोई मतलब हो जको भाई रख रेगो लारे पड़गो जेब रे मांयनो। बो आयो लड़को न बो देखियो। देखियो न कियो के आ तो चीज राजा साहब री, अठे पिलंग माथे कुण लायो? वा सा बो तो कोई बोलियो और कोई चालियो, बा आपरी पर्ची ले, हेर बा पिलंग माथे बीरी राजा साहब री निशानी लादी जको ले, हेर आपरे पाछो धंधा माथे गयो। आपरे धंधा माथे गयो न बा लड़की कियो भाई आज पति देव आया, नीतर तो अपणो हंसणो, बोलणो, हेर धापे कोनी, आज पाछा बोलिए कोनी, बोलिए बोलिए पाछा केन गया के। पाछा आया राजा साहब रो बो लड़को न गयो न पाछो है जको राजा साहब कियो के बो लड़को कियो गयो न वा दूजोड़े दिन बो लड़को कांई के आयो पाछो और कियो के ले जको थने जको थारे बी राजा साहब कन गयो। राजा साहब कांई डरतोड़ो बिने 100 रा सिक्का झेलाया घणा रा। 100 सिक्का झेलाया तो बो आयो जको आपरे पत्नी रे घणो हारो गहणो ले आयो, बढ़िया बढ़िया ड्रेसां लायो, एर लायन बी पत्नी ने कियो के ले, अब थारा आज पीर हालां। तो राजी खुशी पीर पुगावे तो कुण नी जा सके। तो आपरे बे पत्नी पीर बीरे गा, पीर ग्या र बो जको आपरे कोई बठे चा पिया न कोई पाणी, पत्नी ने हारे छोड़, अर आपरे पाछा घरे आयगा। घरे आया न के वा पत्नी है जको भाई 10-15, बिने ध्यान हो के अपणे बिना 10 दिन ही रेवे कोनी, 15 दिन ही काढे कोनी, क्योंकि ब्याव पछे बा 4 दिन ही वो जोड़े पीर राखी कोनी, आपरे हाथे हाथे रहता धणी लुगाई। तो बा लुगाई अफसोस करियो पत्नी के आज 10 दिन रिया, 15 दिन रिया मने बाट नाळता ने, अर पति देव पाछा आया क्यों नी, मने लेवण ने, बात कांई है के आगे फोन होन तो हा कोनी। तो बा कांई आपरा छोटकिया भाई ने कियो रे भैया भाई के हाँ, के तू थारे बेन्योई री निंग तो कर आ, पाछा आया कोनी लेवण ने, कांई बात है, थारे जीजाजी ने हमाळ आ, जायन जोइन तो आ। वा बो जी बेन रो भाई छोटकियो हेंगा हो जको छोटकियो आयो। आयने जीजाजी कियो, जीजाजी कांई बात है, पाछी हाल हमाळी कोनी, नी तो बेन ने लेवण आया थे, अर पाछा ही नी आया। कियो के भाई मैं कोई काम धंधा में बिजी हो, पहला तो आला ओटाला लिया, पछे कियो मैं थारी बेन ने के नी लाऊं के। के क्यों, आ कांई बात है, कियो हाँ नी लाऊं के। वा सा यूं करता करता कांई के खासा 15-20 दिन, महीनो भरियो निकळ गो। महीनो भरियो निकळ्यो अन पछे बो एक दिन कांई कियो के भाई के आपां जको पंचायती कराऊं के मैं। पंचायती कराऊं तो पंचायती कुण करतो के गांव रो चौधरी, गांव रो चौधरी पंचायती करतो, जण चौधरी माथे बाट रोली, जण जाय चौधरी ने कियो के आज है जको मारे पंचायती करावणी है, थे जको बात रो मारे निवेड़ो देणो, मन्ने महीनो देवणो के। कियो ठीक है। वा सा पंचायती कराऊं दुकान बो राजा साहब ने बुलायो, राजा साहब भी आयो, अर गांव रा लोग हेंग आया कि बा बात अबे घर री बात बारे जावण आळी है तो बा बात कीकर बचे, तो आज आपने बात पूरी सुणनी है, ध्यान लगाई कि घर री बात की तरीके हूँ बारे जावती जावती बच सके अपणी। वा सा वो है जको पंचायती आयो चौधरी, पंचायती कराई, राजा साहब भी आया, तो वो लड़को बोल्यो कि मारे बाग हो, बाग रे मांयने जको शेर बड़गो के, शेर बड़गो जको मैं जको बीरे मांयने शेर रा खोज देख्या, जको मने बी बाग रे मांयने अबे लागे डर, मैं बड़ नी सकूं। तो अबे वो लारला है, वो राजा साहब हो जको तो भाई बात ने बस देणी आपरे दिमाग में ले ली, बीने ध्यान हो, बीने ठा न बी लड़का ने ठा न दूजोड़ा बे चौधरी ने गांव रा बे पंचायती करे पंच, बेने ध्यान है नी के वो पंचायती करावणी केणी चावे, वो बात केणी कांई चावे। तो वो चौधरी कियो कि भाई तू कोई बात केणी कांई चावे, मने बता तो सरी, थारे बाग हो, बाग रे मांयने शेर बड़गो, चीतो बड़गो, तो मने अब डर लागे। तो वो कई ठा कुत्तो हो, कई ठा मिन्नी ही, कई ठा की जिनावर ही, तने पक्की निस्त है? कि हाँ, मने पक्की निस्त है। तो वो राजा साहब ने ठा पड़ी, वो राजा साहब कियो कि ओ भाई गलती रेगी शेर हूँ, अर शेर बड़गो थारे बाग रे मांयने, थारे बाग रे मांयने शेर है नी, की नी खायो, अर की उजाड़ नी करियो, अर थारे बाग रे मांयने वो शेर खाली बड़ियो बड़ियो हो के, शेर खाली बाग में गियो हो, पण उजाड़ थारे की बाग रो नी करियो के। वा, वो राजा साहब ही समझ गो, अर वो लड़को ही समझ गो, और बे चौधरी, बे गांव रा लोग पंचायती करण आया जको जू ही दिमाग लगावता ही बैठा ही रेगा। और बे दिमाग लगावता बैठा ही रिया, कियो के वा, वो कियो के थने बाग रे मांयनू, वो राजा साहब कियो मारे हात लड़कियां पीछे एक लड़को है, बीरी सोगन खाऊं, थारे बाग रे मांयने की उजाड़ करियो रे तो भले ही, अन बीरे आगे तो मारे काली भीत है। वा वो लड़को समझ गो, कियो भाई राजा साहब होगन खायगा, एक लड़को अर झूठी खाई कोनी, मने ही भरोसो है कि मारे लुगाई पतिव्रता ही। तो थोड़ो घणो बीने धीरज आयो। तो साहब वो आपरी पत्नी ने लावण गयो हारे, और अच्छी तरह पत्नी ने लेन आयो, जण रस्ता रे मांयने वो बात पूछी, दो जणा बातां करता करता आया। तो वो कियो मारे बात री, ई बात हूँ मन मोटाव। तो बा पत्नी कियो, वा रे वा पति देव, तो मैं पतिव्रता हूँ, भले ही तो कोई आवे, चाहे बाग में बड़े, चाहे की जगह आवे जावे, तो मैं थाने कोई बात ही जो मैं बताई कोनी, क्योंकि मैं कियो मन री बात मन में राखां, अर घर री बात घर में राखां, दूजा ने हुणाया कोई मतलब कोनी। अन आयो जको तो आयो राजा साहब, पण मैं बीने समझाई दियो तो वो मारे बाप जेड़ो राजा साहब, अर मने कियो तू मारे बेटी जेड़ी, तो मैं अबे आगे बात ने कांई बधाऊं, अन मैं कांई भी बात री मन घड़ती री बातां केवां, तो बधायोड़ो बधे न घटायोड़ो घटे, और घर री बात घर मांयने किया तरीका हूँ रेवे, तो आ यूं रेवे सा। राम राम सा। लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो और शेयर जरूर करजो सा। राम राम सा।